सबसे पहले सबके के जोहार और राउर मन इस वीडियो का फुल वॉच करबा। इस वीडियो में कुछ मतलब के बात बोलने के लिए जाता हूँ। और जैसन कि आज लगे 8 तारीख और आज हमारे गोमके प्रदीप सर के आज डेथ हो चुकले, ओकर मृत्यु हो चुकले और उ एखन हांदेर माझे नाइखे। उ हांदेर के एखन छोड़ के उ अलविदा गुड बाय हो गेले। एखन प्रदीप नाथ सर के एखन भगवान बुलाए लेले और हांदेर प्रार्थना दुआ मांगत रही कि ओकर बीमार जल्दी ही छूट जाए और हांदेर माझे आवी बोल के प्रार्थना दुआ मांगत रही। और एखन ओके भगवान बुलाए लेले, ओकर मंजिल ओकर जगह में बुलाए लेले भगवान। सब मोर दादा भाई गिला ओकर आत्मा के लिए प्रार्थना दुआ करबा यार, ओकर आत्मा शांति से थाकी और ओकर आत्मा स्वर्ग राज्य में प्रवेश करी। प्लीज प्रार्थना दुआ मांगबा ओकर आत्मा के लिए। प्रदीप नाथ सर हांदेर आदिवासी जात के लिए, उ एसटी या माटी पटा के लिए उ हला करत रहे, बहुत हला करत रहे, बहुत माने खतरा बोले खतरा हला करत रहे। उ आदिवासी टाइगर रहे, रौलमान जानो वाला आदिवासी टाइगर रहे। उ एखन हांदेर बीच नाइखे, हांदेर के छोड़ के चल गेले। और रौलमान प्लीज प्रार्थना दुआ मांगबा ओकर आत्मा शांति से थाकी और हांदेर के छोड़ के चल गेले। दुख लगते बहुत, की करबे, भगवान जखन पारे तखन बुलाई लेला। तो प्लीज ओकर आत्मा के लिए प्रार्थना करबा यार रौलमान और ओकर आत्मा शांति से थाकी और स्वर्ग में थाकी।